जय जोहार संगवारी हो। 2025 के साल बॉलीवुड बर बड़ा ही जबरदस्त रहिस, जिहां एक ले बढ़ के एक पिक्चर मन ह सिनेमा हॉल म गर्दा उड़ा दिस। जानकारी पसंद आही त अमित फॉर छत्तीसगढ़ ला सब्सक्राइब कर देहो। कहानी के शुरुआत होथे नीचे ले, जिहां अक्षय कुमार के स्काई फोर्स और हॉरर कॉमेडी थम्मा ह अपन जगह बनाइन। उही बीच सितारे जमीन पर और रेड 2 ह भी घलो बढ़िया कमाई करेन और हाउसफुल 5 ह सबला हंसा हंसा के लोटपोट कर दिस। थोड़े किन ऊपर चढ़े म पता चलिस कि कांतारा चैप्टर 1 और ऋतिक रोशन के वॉर 2 ह एक्शन में आग लगा दे रहिन। फिर असली रोमांच त तब आइस गए जब टॉप 3 के बारी आइस गए। महावतार नरसिम्हा ह 247 करोड़ कमा के तीसरा नंबर म कब्जा जमाइस, त उही सैयारा के प्रेम कहानी ह 337 करोड़ कमा के दूसरा नंबर म आ गए। लेकिन संगवारी हो, आखिर म शेर ह ही राज करथे। विकी कौशल के छावा ह 615 करोड़ के पहाड़ बरोबर कमाई करके सब ला पछाड़ के ये साल के असली राजा बन गए। सही म 2025 म त छावा के ही डंका बाजिस। अइसने वीडियो बर चैनल ला सब्सक्राइब करो। जोहार।